खेसारी लाल मतलब ट्रेंडिंग स्टार, खेसारी लाल मतलब हिट मशीन, खेसारी लाल मतलब अश्लीलता का भंडार। शाबाश बेटा। केहू के छुप ना सकता इस सच्चाई बा। शिवानी सिंह और खेसारी लाल के बीच में टक्कर। अब डायरेक्ट खेसारी लाल ना अवतरण, लेकिन इनडायरेक्ट जवन बा खेसारी लाल खूब अपन ग्रुप के अपन टीम के जवन चहेते उनकर दलाल कहीं या चाहे जवन कहे के बा उ कह सकतानी, जवना के पिछवाड़ा पर कुछ दिन पहले लात पड़ रहे और लात पड़ला से अलग हो गई, लेकिन वफादारी तो निभावे के बानू भाई। अगर केहू कुछ कहता है तो वफादारी निभावे के ये बा कि हम ओकरा पीठ पीछे जवन बा कुछ बड़ाई करी, ताकि फिर से जवन बा उनका दिल में जगह बना सक। बात तो सही है। जवन उनकर दलाल दलाल ना, उनकर राइटर चहिता राइटर रहन और उनकर दलाली देखे के मिल गई बा। काहे से कि जब शिवानी सिंह नचनिया गाना आइल तो उस पे जौन खेसारी लाल के फैंस लोग रहे उ तो बहुत मतलब कि हो हल्ला मचा देल। एगो महिला के इतना गंदा गंदा कमेंट जाके कइल कि ओकरा आके सॉरी बोले के पड़ल। मगर क्यों? एगो महिला के दर्द रहे, सच्चाई रहे, ओमे झूठ कुछो ना रहे। लेकिन जब उहे चीज कश्यप कइलन आ करतारन, वो अपना चैनल से एगो गाना रिलीज कइले बड़न आ उ गाना के नाम हम मेहर से ज्यादा तोहरे परेशानी बा। आ ई गाना खुद लिख के प्रोड्यूस करके अपने चैनल से, लेकिन इसमें खेसारी लाल के देले हुई ना गइले हुई तो ई दोसर एगो सिंगर से गवा दिहल गइल बा। काहे से कि खेसारी लाल चाहत हुईन कि हम डायरेक्ट ना करी, इनडायरेक्ट एगो महिला के बात रहे तो उ जवन भोजपुरी में आके स्टेज प्रोग्राम में महिला महिला और माई बाप दादा लोग करेला, उ महिला बाप दादा के चड्डी उतार देवेला लोग। किस कलर की चड्डी पहने हो? जौना महिला के ई लोग आके रोटी खाला, वही महिला के चड्डी बनियान कछिया बैलेसियर के कौना कौना के बात ना करेला लोग। ई सच्चाई है भोजपुरी में और एके झूठलावल ना जा सकता। क्या बात है सर। अभी एगो गाना आइल बा और वो गाना में ऐसा ऐसा शब्द बा जौना के सुने नु तो कहेब कि इतना छोट आदमी ही कर सकेला। जानता हूँ। ओमे लाइन बा, आज गाना गा के तू करे लगलू जलील, आज बना तारू पवित्र काम कके अश्लील। तो कौन अश्लील काम ना करेला भोजपुरी में बताई? मर्द अश्लील ना करता, 10 गो औरत के साथ 10 गो लड़की के साथ सुतता, उ शरीफ बन गई। आ महिला अगर कोनो के वो मजबूरी में काम न मिलला के वजह से काम के कॉम्प्रोमाइज के नाम पे काम दिहल जाता तो उ शरीफ उ गलत हो गई। तोहनी लोग भड़ुआगिरी करता तो सही हो गई। करो हाथ जोड़ के मैं आगे में लाइन बा कि तोहरो तक गंदा धंधा के कहानी बा, आ मेहर से ज्यादा रानी तोहरे परेशानी बा। एमे मेहर से ज्यादा कौन परेशानी के बात रहे गाना में? मेहर के दर्द एगो देखावल गए रहे कि मेहर के एगो दर्द अगर जिम वाला वीडियो हटा दिहल जाए तो एगो महिला के दर्द बा, वो दर्द दिखावल गए रहे कि जब मेहर के रहते पति 10 जगह मुंह माराई तो मेहर का तो दर्द होबे न करी। उहे दर्द में गाना में दिखावल रहे। तो का गलत रहे भैया? का गलत रहे जी एमे ये तरह के गाना गावे के पड़ल आ ये तरह के गाना गवावे के पड़ल? तुम जैसे मादर चौदों को। एमे आगे लाइन बा कि तोहरो तो मन बने की अहिरानी बा, आ मेहर से ज्यादा तोहरे परेशानी बा। अभी देखिए कितनी बड़ी बात है कि मेहर बने के तोहरो अहिरानी बा, यानी कि खेसारी लाल की बीबी बनने का शौक है। डायरेक्ट नहीं इनडायरेक्ट यही कहना चाहता है कश्यप भड़ुआ, सॉरी भड़ुआ कर रहे हैं। पूरा लाइन में यह कहे के चाहता कि मतलब कि अहिरानी बने के तोरा शौक बा हो शिवानी। हाँ, मेहर के कोनो परेशानी नहीं खे, तोहरा ज्यादा परेशानी बा, ये कहना चाह रहा है। और ये बताई कि मेहर के परेशानी बा कि ना बा, ये तो स्टार लोग के बाहर ना आवेला, लेकिन कितना परेशानी अंदर में बा ये तो उहे लोग जानत हुई, जो करीब हुई वो तो हमेशा जानत हुई। आगे एक बार न बक्सर छोड़लू न पटना के रहलू, अंगुली उठावे के आदत खानदानी बा। अब देखिए, अब यही पर हम कुछ कह देम, खानदान की बात कर रहा है। ये मुंह में से ऐसे शब्द निकल रहे हैं, लेकिन लड़की की बात करते करते उसके पूरे खानदान को लपेट रहा है। पूरे खानदान के में बात कल जाता।
ये पर केहू के नजर नहीं खे, ये पर केहू के मतलब की परेशानी नहीं खे। एगो महिला के ओकरा चरित्र से लेके ओकरा पूरा खानदान के एक गाने के माध्यम से डायरेक्ट और इनडायरेक्ट ओके टॉर्चर कइल जाता। और ये पर लोग कहेला कि हम बहुत बड़ा भोजपुरी ला ई करे के चाहता नहीं, ऊ करे के चाहता नहीं। ये सब छिनरा लोग कुछो करे के ना चाहता, ये सब पैसा बनावल चाहता। और ये सिर्फ भोजपुरी के माई सम्मान, मान और सम्मान के बेच के अपन रोटी सेकेला और ये सब उहे करेला। ये पर लाइव काहे ना आइलन? जब ये तरह के बात रहे लेना देना ना बा इनका खेसारी लाल के, तो लाइव आवे के चाही या रोके के चाही। जब इनडायरेक्ट यही तरह पूरा वीडियो में खेसारी लाल के वीडियो लागल बा, स्टेजे प्रोग्राम के बाद वीडियो शूट नहीं खे, लेकिन पूरा उनकर लागल बा। लेकिन ए पर ना यहाँ लाइव, लेकिन अपना ऊपर कोनो गाना गा दी, उनका ऊपर कोनो गा दी, उनका बेटी के ऊपर गा दी तो टंगवा लीहन, मरवावे लगी हन, आ बता ना का करवावे लगी हन। तो ये अपन चीज अपन बढ़िया लागेला, दूसरा लाभ कोनो इज्जत प्रतिष्ठा नहीं खे। आगे बाकी तोहरो कैसेट बनल बा, अब रिलीज के बारी बा। ये कोई रंडी गाना है के एमएमएस के कैसेट बन गइल बा, अब रिलीज के बाकी बा। बताई लोगिन कि कितना गंदा से गंदा हरकत अपना राइटिंग के माध्यम से ही कोई लिखल चाहता, मतलब कि डायरेक्ट ना कह के इनडायरेक्ट जो गाने के माध्यम से ही पूरा का छोड़ देहलक। चरित्र से लेके हर एक चीज लड़की के बारे में ही अपशब्द कह देले बा गाना के माध्यम से। अब बताई लोगिन रउआ लोग का सोचता नहीं, रउआ का ओपिनियन बा एक महिला के बारे में इतना गलत सलत लिखता, तो नीचे कमेंट करके अपने राय जरूर दी। मिलता नहीं, बाय बाय, टेक केयर, जय हिंद।